आज के हमर खास कार्यक्रम चूल्हा चौकी म आप मन के स्वागत हे। आवा संगवारी हो, मोर झोंको, राम राम, जय जोहार। मैं हरव चित्रा तिवारी। अउ आज हमन एक खास कार्यक्रम ल लेके आए हन श्रीमान इंद्रमणि शर्मा जी के मकान म, जे मन रहिथे जबड़ा पारा म। त अब देरी नइ करते हुए आप सब झन ल मिलवात हन ओमन संग, जो बहिनी मन अगोरत हे, का का व्यंजन बनाए हे तेला। त आवा चली। राम राम दीदी मन। का का बुता होवत हे? आज देखा, हमन जम्मो संगवारी मिलके चूल्हा चौकी हमर खास कार्यक्रम, जेमा आप मन के स्वागत हे। त अपन अपन परिचय देवा अउ का का काम करत हा, का का बुता काम चलत हे, तेकर बारे म हमन ला जानकारी देवा अउ हमर संगवारियों मन ला जानकारी देवा। हाँ, त मैं राजकुमारी तिवारी, मैं कपिल नगर म रथंव। हाँ। अम्मा जबड़ा पारा म रथे, अउ अम्मे ह सब बरी बिजौरी के धंधा, सब बिजनेस करथे। हाँ। ए अम्मा बताही का का। मैं भी वही बरी बिजौरी के काम करथंव। अउ जेन बोली ऑर्डर करथे, तेकर मैं ऑर्डर लेथंव। अउ ये 2 साल हो गे मोर काम चलात। अच्छा। हाँ। त बढ़िया चलथे? अच्छा चलथे। हाँ। दीदी, आप मन कहाँ ले आए हो? मैं जांजगीर ले आए हूँ, रमा शुक्ला, जांजगीर नया चंदनिया पारा से आए हूँ। अउ महू ह सब मिलथे त ऑर्डर ये बरी बिजौरी अउ मिर्चा के बनाथंव महू ह। अच्छा। अउ महू ओकर व्यवसाय करथंव। त आवा, अब आप मन के मुलाकात करवात हन अम्मा सो, जे मन एखर बिजनेस करथन कहत हे अउ बनात हे अउ आज बरी भी बनात हे। त अम्मा, आप मन ए बिजनेस ल करिहंव कहिके कइसे सोचा अउ का सोच के बिजनेस ल शुरू करे हव? अबे बिजनेस एकर बर सोचेन कि भाई दू चार आदमी जैसे आदमी मिल गे, पसंद करिन, हाँ। हैं, त पसंद करिन त बोलिन भाई के बना देवा भाई, हमू मन बर, उहू मन बर। त वो बनाना चालू करेन। त दू चार आदमी लोग वो मन आगे, त वही करके मतलब चल थोड़ा बहुत आगे बढ़ जाए एकर से अउ चल जाए। के साल हो गे आप ला बिजनेस शुरू? 2 साल हो गे। 2 साल हो गे। त आप मन का चीज से प्रेरणा लेके, प्रेरित होके कार्यक्रम ला शुरू करे हा बिजनेस? छत्तीसगढ़ बानवां समाज के जो व्यंजन मेला लगा रहिन हे, हाँ। पिछले साल जनवरी म। चित्रा दीदी मन। हाँ, चित्रा जी मन। ओकर से हमन ला प्रेरणा मिलिस कि भाई जो कुछ भी बनाना चाहत हा, जेन मन ला कुछ दो पैसा आप लोग मन ला आमदनी हो जाए, हाँ। अउ मैं भी सीख भी मिल जाही आगे चल के। हाँ। अब ऐसे करके देखेन, त हमन बरी वरी लेके गए रहेन वहाँ व्यंजन मेला म, त हमन के बरी बहुत चलिस। अच्छा। त ओमन बड़ाई करिन आपके बरी के? बड़ाई करिन। तभे तो वो तो आई बड़े बड़े वहाँ से आ रहिस हे, मोर ऑर्डर तो कलेक्टर ऑफिस से आया रहिस, हाँ, तहसीलदार मन ले गे रहिन हे। हाँ। हाँ, फोन करत रहिस हे। हाँ, तहसील ऑफिस से आए रहिस हे, दू तीन पटवारी आए रहिस हे। अच्छा। हाँ। त अउ बरी भर बनाथा कि ओकर अलावा? बनाथन, बिजौरी बनाथन, मिर्चा भरथन, पापड़ वापड़ के मैं नइ बनाए सकंव। अच्छा। हाँ। त बरी, बिजौरी अउ मिर्चा बनाथा। त एला 12 महीना बनाथा कि ठंडे भर? नहीं, अभी ये जब ठंडी के आत तक, होली के आत तक बनही हे। अच्छा। त बहुत ज्यादा बना के आप इकट्ठा करके रखे रहिथा? अब रखे रहथन, जैसे ऑर्डर मिल गया तो इकट्ठा करे के लायक तो इकट्ठा भी करथन। अब ऑर्डर नहीं मिली तो ओला रोक के भी रखना नहीं चाहिए ना, अच्छा नहीं रहे। अच्छा दीदी, आप मन बतावा कि अम्मा मन जैसे बरी बिजौरी बनाथे, त आप इहाँ कैसे आए हव? कुछ काम से आए हव कि अम्मा के सहयोगी या के? वो अम्मे के सहयोगी चन, अम्मा के सुन के बरी बिजौरी बरी बनाथे तेन ला, त वही अम्मा लंग मिले चाहे हन, वही सब ऑर्डर लेथे के जाने हन त एक बिजनेस ला आगे बढ़ाबो, सब बहिनी मन तीर पहुँचाबो, मिल के करबो, ऐसे कहिके। हाँ, तो अम्मा से वही संपर्क करे, हमू मन आए हन दुनों झन। अउ वो पीछू में एक झन बहिनी झांकत हे, ते ह कोन ए? थोकन भेंट करी तो भाई, आवा, आवा। लेवा बतावा। मैं अंजू पांडे, हमर सास के संग में जौन मोर से सहयोग बनथे, वही करथंव मैं। अउ बरी के ऑर्डर हमन ला बहुत मिलथे, बरी, बिजौरी, पापड़, मिर्ची, भरवा मिर्ची, सबके। अब ये तो छत्तीसगढ़ी व्यंजन, एला तो सब पसंद करथे ना, एमा कोई माने वो नहीं है कि चल मिलावट है, ये सब नहीं, शुद्ध आइटम है। एला तो डिलीवरी होए म लेडीज मन ला देहे जाथे भाई, फायदे वाला चीज है तभे तो देथे। नहीं, महिला मन के हर प्रिय चीज बने बनाए बर। अउ जइसे जइसे हमन ला ऑर्डर मिलथे वइसे बनाथन हमन। अउ हमन म कोई मिलावटी कोई नहीं रहे, शुद्ध सामान रहिथे हमर सामान ह। त सास बहू मिल के बिजनेस ला करथन। हाँ, करथन। अरे वाह, त हमन के कति ले बहुत बहुत बधाई, आप मन के बिजनेस बहुत चलय, है ना? हाँ। सबसे प्रार्थना हे, आप मन के भी सहयोग रही भाई, जतके आप मन ऑर्डर दे हो, ओतके ज्यादा बनाबो हमन। हमू मन आए हन, सब महिला मन ला, ताकि हमू मन, हमरो गठन हे महिला मन के, सब ब्राह्मण समाज के, तो सब झन ला ये चीज ला कहूँ मन करें, देख देख के अम्मा से प्रेरणा मिले ओहू मन ला कि कुछ तो धंधा करें सब महिला मन। वही सोच के हमू मन दीदी दुनों आए हन इहाँ देखे बर अम्मा के कार्यक्रम ला। हाँ, अब आगे हे दीदी के पारी। त दीदी, आप तो आए हा जांजगीर ले, त जांजगीर ले आए हा, त का उद्देश्य लेके आत हा अउ का चीज, आपो मन का का काम बूता करथा, तेकर बारे म हमर सुनइया देखइया संगवारी मन ला जानकारी देवा, तब तो ओहू मन जान। हमर जांजगीर में हमर सब महिला मिलके बरी, बिजौरी, पापड़ हमरो संगठित हे। जांजगीर में संगठन वहाँ करथन। आपके संगठन के नाम बतावा पहले। नाम हमर नारी शक्ति नाम हे। अच्छा, महिला संगठन के। वहाँ सब हर मंगलवार के हमर सुंदरकांड भी होथे, और जैसे गरीब लड़की रहिथे, ओकर सब मिल के शादी भी करथन और बरुआ भी करथन हमर इहाँ वहाँ। अउ भजन कीर्तन भी चलथे हमर वहाँ। नहीं, त आज तो आप आए हा बरी बिजौरी। हाँ, त विषय ले भटका मत, त बरी बिजौरी ला बतावा। अउ रखिया के जो पानी निकलथे, ओला फेंके नहीं जाए, ओला जमा करके कुछ दिन रख ले हा, त ओमा रखिया के पाक के बहुत बढ़िया दवाई काम पड़थे। ओमा शरीर में शक्ति आथे, ओमा काजू, किशमिश, बादाम सब डाल के ओला चुरोए जाथे अउ शक्कर डाले जाथे बराबर मात्रा। ओकर बाद वह बहुत ही शक्तिशाली काम करथे वह। अउ एकर मीठा भी बनाए जाथे, जेला कहिथे पेठा, वो भी खाए में बढ़िया रहिथे। ये रखिया बहुत ही गुणकारी हे। अगर कोई डिलीवरी होए हे तो ओला खवाए में ही ओला, ओकरे बिना छेवारी नहीं उठाए कहिथे, ओला छेवारी मन ला खवाए जाथे। अब यह ठंड में बहुत ही मिठाथे यह, ओकरे सेती ये बरी ला बनाए जाथे। अब हमन सब छत्तीसगढ़ के मन एला बनाथन ज्यादा करके। हाँ, अउ एला बेचथन भी, ऑर्डर आथे त बनाथन अउ बेचथन। अउ लाई बरी भी बनाथन, जेला लाई से बनाए जाथे। त देखा संगी होवा, गुणकारी रखिया के गुणमंता बरी। संगी होवा, अभी हमन सुनेन कि हमर दीदी बहिनी मन कइसे कइसे बरी बनाथे, ओकर का का गुण होथे। अब होवत हे ब्रेक के बेरा। अब ब्रेक के बाद फेर मिलबो कि बरी कइसे बनाए जाथे, ओकर विधि के बारे म जानकारी लेबो। ब्रेक के बाद स्वागत हे आप सब्बो झन के संगी होवा। अउ आवा देखी के नीचे जो दीदी बहिनी मन गुणमंता बरी के बारे में बता रहिन हे, तेला कइसे बनावत हे। हाँ, त दीदी होवा, बरी बनत हे, त बरी भर बनाथा कि कुछ अउ बुता करत रथा बनात बनात? अच्छा। कोन करे बने रहे मोर डिरवा नीक दरवा नीक, अइसे कहिथे। पहिली के मन कहाय, ये बहुत पिचकाट बुता हे कहाय, तइहा के मन ह। काबर छुआ नीक माने, अउ फेर एकर घिसे बर लागथे, एकर पानी ला सुखात ले निचोय बर लागथे, फेर एकर करी निकाले बर लागथे। त पहिली के मन कम आदमी रहय, छुआ नीक में बनावय, त ओइसने कहाय, मोर बरी बलंदर कोन करे, बने रहे मोर दरुआ नीक, अइसे के पहिली। ए दे देखा, त बरी ला बरंदर तको कहि दिन, है ना? अच्छा दीदी, आप मन का का बुता करथा, तेला बतावा कुछ। बस ये जो सिलाई बुनाई भी करथन, बरी बरंदर भी बनाथन, बरी बिजौरी, जिमी कांदा के अचार, ओकर जिमी कांदा के बरी, जौन लाल मिर्चा के अचार, हरा मिर्ची के नमक वाला भरुआ। सब बनाथन। हाँ, सब बनाथन। छोटे बरी। हाँ, अउ ननकी बरी भी बनात ह। अउ ये बरी के गुण का का हे, तेला तो हमर संगवारी मन ला बतावा, का गुणमंता कहत ह, त गुण हे, का का गुण हे तेला? गुण म जतका हे ततका रखे बरी म हे, बाकी मन कोई गुण नहीं रहे। अच्छा, बाकी मन अवगुणी हे कहि देवा। अउ गुणमंता होथे रखिया बरी। अच्छा संगी होवा, देखा, हाँ अम्मा, एक बात बतावा, आप मन जैसे बरी ला अभी ठंडा म बस बनाथन कथा, है ना? अउ अब मान लो एला मनखे रखही गर्मी म, त अब्बड़ दिन ले रखे बर एकर का उपाय करना चाहिए? एकर कोई उपाय नहीं रहे, अच्छा खन खन ले सुखो देवा, अउ सुखो के पेंच वाला डब्बा हे, जेमा हवा झन जाए, तेमा रख देवा, तहाँ ले कुछ नहीं होवय। हाँ, साल भर रह जाए। अच्छा, दीदी, रखिया बरी ला जैसे बनाए म कुछ सावधानी करना पड़थे का? बहुत दिन तक रखना पड़थे? हाँ, एला सूखा कपड़ा में, सूती कपड़ा में, ढक्कन के बावजूद भी एला सूती कपड़ा में बहुत बांध के एला रखे में ही अंदर में नमी नहीं जाए। ओकर नमी के वजह से कीड़ा पड़थे कभू कभू। अगर नमी नहीं जाए तो कीड़ा भी नहीं पड़े। ए नान नान लइका मन बैठे हवय पीछू कती, ए मन का का बूता करथे? नोनी, तैं कैसे बैठे हस? हमन भी अपन दादी के बहुत, मतलब, मदद करथन। और जैसे दादी कभी अकेला पड़ जाथे, मम्मी नहीं रहिथे, तो हमन दादी के साथ बड़ी बनाए भी में मदद करथन। अरे वाह, मतलब देखा, अइसन घर परिवार में आए हन, जिहाँ लइका मन ला तक ट्रेनिंग दिए जात हे आगे के बर। त ए चीज ला सीखव, समझव अउ जम्मो बहिनी मन गुनव। दीदी, आप मन खुद बरी बनाथव के अम्मा सोले बिसा के लेथव? नहीं, अम्मे सोले बिसा के लेथन। अभी अम्मे सोले वही बिजनेस चालू करबे कहिके आए हन इहाँ देखे बर। अच्छा। हाँ, अम्मे सोले सब ला चालू करबो, ई महिला मन के सब हमरो हावय समिति तेमा। हाँ। कौन समिति में आप मन जुड़े हव दीदी? ये नारी शक्ति समिति हे। हाँ। तो एमा महिला मन, हमर बहुत महिला जुड़े हुए हैं और सब झन अभी मिल के कुछ कुछ कार्यक्रम करबो, बड़ी बिजौरी, पापड़, सिलाई, बुनाई, ये सब के करबो कहिके अभी सोचत हें। तो ओकरे सेती जेन करत हें तिंकर लगन थोड़ा जा जाके संपर्क करत हन अभी। तो अम्मा लंग, हाँ, अम्मा लंग ओकरे सेती जुड़े आए हन कि अम्मा लंग ले सीखबो, हमू मन बिजनेस करबो। अम्मा, दे हर का सुखावत हे, त ए हर का चीज हे, एकर बारे में हमर संगवारी मन ल थोकन जानकारी देवा। ए हरे जिमी कांदा। अच्छा। अबे जिमी कांदा के सब्जी बना लेवा, जिमी कांदा के अचार बना लेवा, जिमी कांदा के बरी बना लेवा। हाँ, समधी साग हे हा। अच्छा। त जी, छत्तीसगढ़िया में समधी एकर बिना खाए नहीं। त ए जिमी कांदा म का का गुण होथे, तउनो ल बता देवा। हमर बहुत झन संगी मन हे, जेमन जिमी कांदा ल जानथे तो, मगर एकर गुण के बारे म नइ जानय। त एकर का का गुण हे, का का क्वालिटी हे, जेला खाना चाहिए, यही चीज ल बता तो। अब एकर का गुण बतावा मैं हर? अभी, हाँ, दही में बनावा, टमाटर में बनावा, जो में बना सकत है। हाँ, अचार भी बनथे एकर। अउ तुमन तो कहत हा कि जिमी कांदा के बरी भी बनाथन। हाँ, बरी भी बनथे, एमा जिमी कांदा डाल देवा, मेथी पत्ती डाल देवा, अउ हींग डाल देवा छोटा सा, अउ थोड़ा सा काला मरीच डाल के, पीठी डार के, लपेट के, अच्छा रमींज के, अउ का कथे ला, बढ़िया छोटे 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 बीच वाला बरी बना देवा। अउ एक ठन अउ पर्रा म एक ठन चीज सुखावत हे, त ए हर का चीज हे, तेला हमर संग। हरा मिर्चा। हरा मिर्चा म एमा नमक, जीरा, मेथी अउ दही, ये सब ल मिला के, सान के, पूरा भर के, अउ रात भर एला दही पानी में बोर दिए जाथे, ताकि एकर जितना तीखापन हे, ते सब निकल जाथे। हैं? अब ओकर बाद फेर एला सुखो देवा। सुखोहा त 15 दिन में सुखाथे मिर्चा। 3 किलो मिर्चा भरबे त 1 किलो बनथे। अब खाए में का स्वादिष्ट रथे, चुप्पुर नहीं रहे, बहुत झन खा लेथे। साथ में लाल मिर्ची के अचार भी बनाथे। हाँ। लाल मिर्ची के अचार। ए मिर्ची जो हे, ए मिर्ची के जैसे कैसे खाना चाहिए एला? तेल में तल के खाना चाहिए? तेल में छान के खाना चाहिए, छान के भी खा सकत ह एला। जैसे तेल में, तावा में करके तेल डाल देवा, थोड़ा सा भून देवा हल्का से, तब वो अच्छा लगथे। हाँ, अउ ए हर का ए, दे हर? बिजौरी। अबे बिजौरी ए, एमा तिल डरा हे, रखिया के बीज डरा हे, नमक डला हे। अब जो डालथे, ज्यादा स्वादिष्ट वाला बनाबे तो धनिया डाल दे थोड़ा काट के, मेथी डाल देवा काट के, ऐसे सब डाल के अउ फेंट के फेर ओला। तिली अउ पीठी के कहि दे। हाँ, मेन तिली अउ पीठी के कमाल हे ओमा। हाँ। त तेल में छान के खावा या फिर आगी में भूंज के खावा, जैसे भी खावा, खाए के स्वाद एकर सब। नहीं तो जैसे ए सब के खाए बर तो आजकल नया नया एक से एक आइटम हे, बाहरी चीज हे, तो बरी, बिजौरी, मिर्चा, ए सब ला जैसे काबर आप मन अतका वो प्रोत्साहित करथा? छत्तीसगढ़ी व्यंजन समझ के बनाथन, छत्तीसगढ़ी। नहीं तो एकर से कुछ फायदा तो होत होही ना, जेकर से? भाई, खाने वाला मन ला अच्छा लगथे, त वो तोर पापड़ मुरकू से ज्यादा ये बिक्री होथे एकर से। हाँ, एकर हमर छत्तीसगढ़िया मन एकर बिना त दीदी, छेवरिहा मन ला बरी बिजौरी काबर खवाथे? ओकर कुछ तो कारण होही। हाँ, येला कड़ा मानथन हमन ह, जैसे गर्मी के चीज मानथन, त ओकरे बर छेवारी म हमन ह एला पहिली खवाथन, पथ खवाथन पहिली छेवारी ला, त रखिया के बरी म पथ खवाथन। हाँ, तो एला कड़ा चीज माने गए हे। एकर बर बनाथन। हाँ, एकर बर बनाथन। हाँ, कोई भी मेहमान आथे, बड़ी बिजौरी, पापड़, मिर्चा बिना हमर यहाँ खाना पूरा नहीं हो। हाँ, कोई भी हमर यहाँ मेहमान आथे तो बड़ी बिजौरी, पापड़, ये सब ला छानथन। अउ जिमी कांदा ला सब्जी में सर्वश्रेष्ठ माने जाथन, जेला समधी साग कहे जाथन। तो वो जिमी कांदा के सब्जी भी बनाथन, ओला मसालेदार भी बनाथन और दही में खट्टा सब्जी भी बनाथन। दो किसम के बनाथन एला जिमी कांदा ला। देखा संगी हो, कतका कन गुनवंता चीज सो आज आपके भेंट करवाए हन। जिमी कांदा होगे, बरी होगे, बिजौरी होगे, पर रह गे हे एक ठन अउ चीज, बरी ला बनाथे कइसे? त थोकन ओकर विधि के बारे म जानकारी ले ली अउ नइ जनइया मन ला सिखो भी दी। त अम्मा थोकन हमन ला विधि बतावा जेकर से अच्छा बरी बनय, काबर के आप अच्छा बरी बनइया त तो बिजनेस करत हव, अत्ते कन आप सो ऑर्डर आवत हे, त थोड़ा कन बरी ला कइसे बनाया जाए तेकर बारे म बतावा। अब एला छिलका वाला दाल के बरी ह ज्यादा अच्छा रथे, है ना? बिना छिलका के दाल के बरी बनाबे, वो कड़ापन आथे। अब छिलका वाला दाल रात भर भिगो देवा, अब भिगोए के बाद फिर ओला धो के अच्छा पीस के मिक्सी में पिसवावा, मिल में पिसवावा, जेमा पिसवा, फेंटना एकर ज्यादा जरूरी है। जितना ज्यादा फेंटाही उतना ही हल्का बरी बनथे। अब ओमा रखिया करो, करो के फिर ओकर पानी ला नीचे निचो के सूखा रखिया के करी ला पीठी म मिला के फेंटे बर पड़थे। फेंट के फिर ओला फिर छोटे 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 लोग। एला लहुटाथा कइसे? चिपकय नहीं एमा? एमा नहीं चिपकय हे। ये जब सूख जाही ना, एकर पानी मर जाही, तेला हमन पलट देथन। अब कै दिन तक सुखो के रखथा? कम से कम 8 दिन सुखाही। अब मान लो रखना हे, त बरसात के दिन म तो सीलन आ जाथे, त ओकर बर का सावधानी रखना चाहिए जेकर से बरी खराब मत हो? वही तो, एला ना पेंच वाला ढक्कन होना चाहिए, वो अच्छा सुखा देवा, सुखा के पेंच वाला जो ढक्कन आथे गोल घूमे वाला, ओकर से कड़ापन करके ऊपर में पेपर को दबा देवा, अउ पेंच वाला ढक्कन ला लगा के तोप देवा, सीलन नहीं आवे अउ न खराब होए। अब बनात घानी का का सावधानी रखथा जेकर से बरी खराब मत होए, बहुत दिन तक रहे, ताकि जैसे बरी करिया मत परय, कई ठो चीज सावधानी रखना पड़थे। बदली आथे त बाद में हम नहीं बने। बदली जैसे आ गे ना त बरी ह काला पड़ जाथे अउ अंदर के वो हर सूखे नहीं, चाहे बाद में कितना भी धूप में देखा फिर वो नहीं सूखने वाला। त बादर करथे त बरी नहीं बने। हाँ, बादर करथे त बरी नहीं बने, काबर के ओकर अंदर जो रखिया के गुदा रथे ना, अउ पीठी के मिक्स रथे, वो ह बसिया जाथे। हाँ, तेकर बाद तैं कतको सुखा, ओकर खट्टापन ओहर आए रथे। त देखा संगी हो, खट्टापन ले बचाना हे, अब बरी ला घुनाए बर भी बचाना हे, तेखर बर आप मन ला बादर से बचना हे। त बादर मत रहे, घाम रहे, त बरी ला बनावा। वाह भाई, बहुत अच्छा जानकारी हे। अउ ये चीज के सावधानी रखना, जे सुनत हा अउ यदि बरी बनाए के उत्सुक हवा, त उन मन चेत करे रहिहा कि बरी बनात घानी बादर बिल्कुल नहीं होना चाहिए। हाँ, अच्छा दीदी हो, आप मन हमन आए हन ततका बेर एक ठन गीत गुनगुनात रहा, त थोकन हमर संगवारियों मन ला सुनावा, का गीत गात रहा तेला। लेवा लेवा त फेर। सरस्वती मैया बीना के बजैया, बीना बजा देना वो। बीच भंवर में बचे है नैया, पार लगा देना वो। बीच भंवर में बचे है नैया, पार लगा देना वो। सरस्वती मैया बीना के बजैया, पार लगा देना वो। बीच भंवर में डूबे है नैया, पार लगा देना वो, पार लगा देना वो। कहाँ से का लेके आवे सरस्वती मैया, का लेके आवे गणराज वो, का लेके आवे गणराज वो, का लेके आवे गणराज वो। वाह भाई, कतका कतका सुघर भजन ला हमर बहिनी मन सुनाइन हे, सरस्वती मैया अउ गणराज जी ला। त एकर आह्वान करके आप मन ए चीज ला बरी बिजौरी के बनाई ला शुरू करे हे। अउ हमर सुनइया जम्मो संगवारी मन बढ़िया होइन होही, खुश होइन होही। आप आवा, आप आवा, ए दे इखर संगी मन सो थोड़ थोड़ भेंट करवा देथन, काबर कि अम्मा मन हे, ओमन घर लोग लइका जम्मो नाती पोता सब झन ला मिल के एमन कार्यक्रम करथे, अउ बरी ला बनाथे। त ए दे, आप मन कोन आ बहिनी, बतावा, अपन नाम बतावा, परिचय बतावा। मैं हरौं शकुंतला शर्मा। अच्छा, आप मन अम्मा के बहू आ? हाँ, छोटे। छोटे बहू आ। अच्छा, त आप मन सहयोग करथा अम्मा के बुता म? अभी छोटे छोटे लइका हे, थोड़ा बहुत। अच्छा, सहयोग करथे। देखा, सहयोग करइया अउ नोनी मन भी हे, लइका मन भी हे। त ए दे हे, ए हरे अम्मा के नतनीन, इहू मन सहयोग करथे। हाँ, हमन भी कभी-कभी अम्मा के सहयोग करथन। हाँ। और खाए में भी बहुत स्वादिष्ट होथे और बनाए में भी मजा आथे। अच्छा, त लइका मन सीखत हवन कहि देवा, ट्रेनिंग लेवत हन कहि देवा। आ ये छोटे नोनी हर कोन हे भाई, पीछू कति लुकात हे तउन हर? का नाम हे नोनी तोरो? नित्या शर्मा। अरे वाह, अउ कोन क्लास में पढ़थस तैं? पाँचवीं। स्कूल जाथस? हाँ। अच्छा, इहाँ अम्मा के बनाए में का का मदद करथस? हम लोग कभी-कभी अम्मा का बनाने में मदद करते हैं और उसको खाने में भी वो अच्छा लगता है। अरे वाह, त खाथे भी मतलब लइका मन। तैं कोन अस गा बाबू, नाव बता। मैं नैतिक शर्मा है मेरा नाम। अउ कोन स्कूल में पढ़थस? सरस्वती शिशु मंदिर। कोन क्लास में पढ़थस जी बाबू? क्लास फोर्थ। अरे वाह, चौथी क्लास के लइका ए हर। अउ तैं बरी बनाए में मदद करथस? हाँ, मैं भी अम्मा का मदद करता हूँ। त का का अम्मा संग लाए ले जे लांगथस, तेला तो बता दे। अम्मा जो मंगाती है वो भी लाता हूँ, अम्मा जो बोलती है वो भी करता हूँ। अच्छा नोनी, तैं अम्मा के मदद करथंव कहे हस। त का का बूता करथे अम्मा ह, एको दू ठन हमर सुनइया संगवारी मन ला बता दे तो, देखत होबे तो जानत होबे। बड़ी बनाथे, बिजौरी बनाथे। अच्छा, चला ठीक हे भाई। ए दे जम्मो झन बनाथन कहत हे। अब बरी, बिजौरी, मिर्चा, अउ ए दे देखा बरी ला, बिजौरी ला कइसे अम्मा ह पलटत हे हेर हेर के, हेर हेर के, अउ ओला पलट के फेर पलट के सुखाही। तेकर ले फेर ओ सुखा जाही, तहाँ फेर पर्रा म करके सुखाही। अतका पिसकठा काम ए। तभे हमर दीदी मन एला बरी बरंदर कहिके कहत रहिन हे। देखत हा, देखत देखत म हमन थक गए हन, त बनइया ह कतका थकत होही, ए चीज के आप मन अंदाजा लगा सकत हवा। अब बरी बिजौरी सब चीज ला अइसने पलटथन कहि दो अम्मा, सुखा जाथे। त कै दिन म सुखात होही अतके पान हर? नहीं, शुरू पलटत ह त कै दिन हो गे एला बनाए? 2 दिन म पलटे के लायक हो जाथे कहि देवा। अउ तहाँ पलट के सुखोथा, तेकर बाद फेर, तेकर बाद कइसे करथा, एला पर्रा म सुखोथा। अच्छा, हाँ, त ठीक हे संगवारी हो, आज हमन बढ़िया कार्यक्रम आप मन ला चूल्हा चौकी के अंतर्गत बताएन हमर के बरी बनाना चाहिए, बिजौरी बनाना चाहिए, कइसे बनाना चाहिए, ओकर गुण भी का का हे, ओकर दवाई दरमा भी बन सकत हे, ओला दवाई के रूप म भी हमन उपयोग करथन अउ छेवरिहा मन ला खवाथन। काबर के छेवरिहा मन ला कच्चा कहिथन हमन, शरीर हर सन्न हो जाए रथे, त ओला खवाए ले शरीर म गर्मी आथे, ताकत आथे। त ए ताकत के काम करत हे हमर बरी बिजौरी। अउ बढ़िया चीज आज हमन आपके आगू म परोसेन, अउ कइसे लगिस, का लगिस, तेला आप मन अपन माध्यम से हमला सूचित करिहा। देखा दीदी बहिनी होवा, आज हमन आपके आगू म परोसेन के कइसे रखिया के बरी, बिजौरी, मिर्चा भरथन तउन, जिमी कांदा के गुण अउ ओकर अथान बनाथन तउन सब चीज ला। अब अगले एपिसोड म फेर मिलबो अउ नवा चीज, नवा गुणवंता चीज के आगू म नवा बहिनी घर जा करके अउ कइसे बनाथे, कइसे चीज करथे, तेला आप मन के आगू म लेके आबो। राम राम, जय जोहार।